चैनल दोस्तों जिथे मेला लगंदा हींअर उते सुनसान जायूं ॾिसी ऐं अफ़सोस ऐं रोअण बि वठे थो। दोस्तों जलाल चांडीअ जूं सखावत जा किस्सा खोड़ असां पंहिंजे चैनल ते ॿुधाए चुका आहियूं ऐं सॼो यूट्यूब भरियो पियो आहे। तव्हां जलाल चांडे जे बारे में सर्च कंदो त हिक ॿिए खां वधीक वीडियो पिया आहिनि। दोस्तों अॼोके वीडियो में ॻाल्हि कंदासीं जलाल चांडे जी जेका ओताक हुई उहा हिन वक़्तु छो वीरान पई आहे ऐं छाजे करे उते जेको आहे सो माण्हू कोन्हनि के तफ़सीली वीडियो में ॻाल्हि कंदासीं। वीडियो किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब करे सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। दोस्तों हे मुंहिंजे पुठे पासे वीडियो हली रहियो आहे, इहो जलाल चांडे जो उहो मेखानो आहे जेको राति ॾींहुं आबाद हूंदो हुयो ऐं राति ॾींहुं माण्हू हिते हूंदा हुआ, मच कचहरियूं थींदियूं हुयूं ऐं दोहीड़ा बेत कलाम। दोस्तों सॼे सिंध मां माण्हू बल्कि पूरे पाकिस्तान मां माण्हू अची जलाल चांडे सां मुलाक़ात कंदा हुआ ऐं जलाल चांडे सां कचहरी कंदा हुआ। ऐं मुंहिंजे पुठे पासे तव्हां वीडियो ॾिसो पिया, इहो जलाल चांडे जो उहो ओताक हुयो जेको जंहिं टाइम में जलाल चांडियो हिते हुयो हयात त जलाल चांडे जी इहा ओताक मचियल हूंदी हुई। हज़ारे बल्कि सवन जी तादाद में माण्हू डेली जलाल चांडे वटि अची जलाल चांडे सां मिलण बि ईंदा हुआ ऐं मुख़्तलिफ़ कमनि कारण जे लाइ ईंदा। दोस्तों मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां, जलाल चांडियो पंहिंजे हयातीअ में फ़ैसिला बि कंदो हुयो ऐं जलाल चांडे खे माण्हू चङे मुड़ुस तौरु पंहिंजे ॻोठ जा ऐं ओस पास जे तर जा माण्हू को बि मसइलो हूंदो हुयो जलाल चांडे वटि दौड़ी ईंदा हुआ त जलाल चांडे खे चवंदा हुआ त दा असांजो हे मसइलो आहे, मेंह चोरी थी वियो आहे या माण्हू को थाणे ते ॿधिजी वियो आहे या को ॿियो को मसइलो आहे, तॾहिं बि जलाल चांडे खे अची पंहिंजे दिलि जो हाल कंदा हुआ ऐं जलाल चांडियो उन्हनि जा मसइला हल कंदो हुयो। ऐं ईअं कंदे कंदे जलाल चांडियो हिकु सखी शख़्स हुयो। जलाल चांडे वटि केर बि ओताक ते वेंदो हुयो, जलाल चांडियो मानी खाइण खां सवाइ कंहिंखे बि न छॾींदो हुयो। चांहि मानी लसण लस्सी मखण जाम हूंदा हुया उन टाइम, जेको बि ईंदो हुयो हथ बि महिमाननि खे पाण जलाल चांडियो धोराईंदो हो। दोस्तों जलाल चांडियो उन टाइम ते हिकु वॾी शख़्सियत हुई, जलाल चांडे जा वॾो नालो हुयो ऐं जलाल चांडियो उन टाइम ते बेताज बादशाह हुयो। दोस्तों दौलत सां गॾोगॾु जलाल चांडे वटि इज़त बि हुई, जलाल चांडे वटि शोहरत बि हुई, लेकिन जलाल चांडियो हिकु ग़रीब तबियत जो माण्हू हुयो ऐं जलाल चांडियो हिकु सखी माण्हू हुयो, ग़रीबनि जो अहसासु कंदो हुयो। ग़रीब केर बि जलाल चांडे वटि वेंदो हुयो पहिरीं उनखे मानी खाराईंदो हुयो, पोइ जलाल चांडियो उन्हनि खां हाल अहवाल वठंदो हुयो त भाउ कीअं आया हो, छाजे लाइ आया हो। त जलाल चांडियो ईअं जो माण्हुनि जी हमदर्दियूं वठंदो हुयो त जलाल चांडे सां हज़ारे माण्हू जलाल चांडे जा परस्तार हुया ऐं हज़ारे माण्हू जलाल चांडे सां मोहबत कंदा हुया। दोस्तों हींअर जलाल चांडे जा जेके पुराणा विछड़ियल दोस्त आहिनि, हींअर जलाल चांडियो त कोन्हे को, लेकिन जलाल चांडे जो को भुलिजी ओताक ते बि केरु ईंदो आहे त हिन वक़्तु रोई पवंदो आहे, ॻोढ़ा उन जे अखियुनि मां किरी पवंदा आहिनि। छाजे करे जो उहो मोर हिन दुनिया मां हींअर वियो हलियो, जंहिं मोर जे करे हे महफ़िल मचियल हूंदी। दोस्तों हिन वक़्तु तव्हां ॾिसो पिया त मुंहिंजे पुठे पासे ओताक सॼी ख़ाली पई आहे, खटूं पयूं रिली विहाणा पिया आहिनि, लेकिन हिते वेहण वारो, हिते कचहरी करण वारो केरु बि जवान कोन्हे को। ऐं उन खां अलावा जलाल चांडे जे पुटनि जलाल चांडे जा हमचोरस वॾा फ़ोटू ऐं बैनर हणाए छॾिया आहिनि पंहिंजे ओताक ते त जीअं माण्हू को बि अची ॾिसे त भाई जलाल चांडे जूं पुराणियूं यादगिरियूं ऐं जलाल चांडे जूं तस्वीरूं लॻल आहिनि। लेकिन अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त ओताक हिन वक़्तु ख़ाली पई आहे, केरु बि अचण जे लाइ तयारु कोन्हे। मेलो मलाखड़ो थींदो आहे या जलाल चांडे जी वरसी थींदी आहे या सालगिरो थींदो आहे त पोइ जलाल चांडे जे हिन ओताक ते माण्हू अची कुझु टाइम रही ऐं सुकून वठी पोइ वेंदा आहिनि, लेकिन उन जे बावजूदि पोइ आम ॾींहंनि में केरु बि अचण जे लाइ तयारु कोन्हे हिन ओताक ते। त वॾी महिरबानी, मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हिन खे